असवार। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार प्रणाम। गुण गावौं सिया राम के, हनुमत होहु सहाय। बोल पवन सुत हनुमान की, जय। अपने माता पिता गुरु गोविंद की, जय। गांव के सभी देवी देवता की, जय। बोल महामाया मैया की, जय। बोल वृंदावन बिहारी लाल की, जय। बोल जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोल नमः पार्वती पते हर हर महादेव। कौशल्या के राम के भुइयां बड़ पावनी बरदानी हे। कौशल्या के राम के भुइयां बड़ पावनी बरदानी हे। अउ घट घट गाथा रामचरित के तुलसीदास के बानी हे, तुलसीदास के बानी हे। अउ इही तुलसीदास जी महाराज के बानी में चर्चा करे के अवसर मिलत हमन ला सुंदर पावन भूमि, तपोभूमि कुकेरा में। माँ महामाया के कोरा म बसे ग्राम कुकेरा के पावन भूमि ला, पावन धरा ला हमर समर्पण मानस परिवार ग्राम धरमपुरा रायपुर के डहर ले कोटिशः प्रणाम हेवय। इहाँ उपस्थित जम्मो समस्त कथा के रसिकगण, भक्तगण, ममतामयी, करुणामयी, महिमामयी माता, दीदी, बहिनी और साथ ही साथ आयोजक के रूप में समस्त साहू परिवार, आपके श्री चरण कमल में सादर प्रणाम करत हन। प्रणाम स्वीकारो, प्रणाम स्वीकारो। बड़ खुशी के बात हे, बड़ हर्ष के बात हे महतारी कि आज ये साहू परिवार में परमपिता परमेश्वर भगवान राम के असीम कृपा से, पूर्वज मन के आशीर्वाद से, आप सबके आशीर्वाद से हमर आदरणीय बड़े भैया श्रीमान परमानंद साहू जी और भाभी श्रीमती भारती साहू जी, इमन ला एकर गृहस्थ जीवन में प्रथम संतान के रूप में बेटी मिले हे। अउ आज उही बेटी के षष्ठी अउ नामकरण संस्कार के अइसन सुंदर अवसर, अउ उही अवसर में आज हमन सबो सबो झन एक जगह सकलाहन। सकलाए के कारण जानत हव दाई? हाँ, उहीच बात हे दाई। बस बेटी ल आशीर्वाद देना हेवय, ओकर जीवन सुखमय हो, मंगलमय हो कहिके। लेकिन ओकर संग संग मैया हमन ला भगवान राम के कृपा तको मिले हेवय, अउ राम के कृपा मिलत त ओकर साक्षात उदाहरण तको देखो मैया, बिनु हरि कृपा के कुछ मिलने वाला नइ हे। इहाँ भगवानेच के कथा सुने बर मिलत हे अउ भजन करे बर मिलत महतारी। तेकर सेती आवा, बिटिया रानी ला आशीर्वाद तो देनाच हेवय, ओकर मंगलमय जीवन के लिए, सुख शांति समृद्धि के लिए प्रार्थना तो करबोन हम भगवान से, लेकिन स्वयं के कल्याण करे खातिर मैया आज जो अवसर मिले हेवय परमात्मा राम के नाम लेके सत्संग करे के, वो अवसर ला जावन झन देवन, सुंदर अकन ले नाम ला लेवन अउ भजन ला करन मैया। मानस प्रेमी श्रोता समाज, वइसे तो कहे जाथे दाई, दुनियादारी में पड़े से अच्छा भगवान के चरण में पड़े रही। भगवान तारने वाला हे, दुनिया के मन मारने वाला हे, लेकिन परमात्मा हा तारने वाला हे मैया। कोई बड़ सुंदर भाव कहे हेवय, थोकन ध्यान से सुनहो दाई। ओ देख, दाई ह धुंकत हेवय गर्मी के सेती। हाँ मैया, हमू मन धुंकत हन, ये दे आ, हमू मन धुंकत हन। काबर गर्मी तहू मन ला लागत, हमू मन ला लागत, बिकट गर्मी। अब गर्मी के दिन में गर्मी नइ लागही त जाड़ थोरी लागही न दीदी। पानी गिर सकत हे गर्मी के दिन में, लेकिन जाड़ हा नइ लागत बहिनी। गऊ कहत हंव या, एक कनिक हवा चल जितिस त तोहरो मन के मन जुड़ातिस, हमरो मन के मन जुड़ातिस। लेकिन कइसे करबे मैया, हवा ह एको कनिक नइ चलत हे कि मत कहू। हवा नइ चलतिस त हमन सांसेच नइ ले सकतेन ना। बोल सियावर रामचंद्र की। मानस प्रेमी श्रोता समाज, बस कुछ समय के बस बात हे मैया। अउ तहू मन तो अब्बड़ दूर ले आए हव कना, गरियाबंद तीर ले आए हव दीदी, अउ हमर धरसीवन क्षेत्र म आए हव। हाँ, सुरसा बांधा ले आहस बाबा, तहू आहस बाबा। हाँ, सुरसा बांधा ले आए हवय, गरियाबंद तीर के सुरसा बांधा ले। समधियानो म आए हे बाबा, समधियानो म। का तुमन चिन्हत हव? ए ना जो भाभी आहे ना, का नाम हे, भारती कीर्ति, ओकर दादा आंव कि कहाथे, ओकर दादा आए हवय। बोल सियावर रामचंद्र की। तो मोर कहे के भाव अतके हवय मैया, भले छट्ठी घर होगे, त का होगे बहिनी? छट्ठी घर में ना अभी कोनो भट्ठी वाला नइ दिखत, तेकर सेती मैं अब्बड़ खुश हंव या। गऊ कहत हंव दाई, लेकिन कई घर जाबे अउ बस रामायण शुरू होने वाला रहिथे अउ नचवाव ना, सोहर नचवाव ना किथे, अउ इहाँ त रात के 10 बज गे, अउ 10 बजे हमर रामायण शुरू होत, कोनो पतियाही या? लेकिन तुमन पतियाव, काबर कि हमन ना अभी एकदम लाइव देखत हन, लाइव। तहू मन देखत हव, हमू मन देखत हन। 10 बजे रामायण शुरू होवत तेला कइसे करबे भैया? आजकल ना डीजे के जमाना हरे ना दीदी। सबो झन कोई भी कार्यक्रम होय मैया, आनंद उमंग उत्साह के साथ मन आना चाहथे। ओही आनंद उमंग ला डीजे के संग में नाचबोन के किहिस ना, तेकर सेती अतेक बेरा हा हो गे हेवय। अब डीजे के दुनियादारी ला देख डरेन मैया, लेकिन आ जे दुनिया ल बनाए हे, वो परमात्मा के चरण ला सुरता करन, वो परमात्मा के नाम ला लेवन। काबर मानस प्रेमी श्रोता समाज, देखा, सबके साथ छूट सकथे, लेकिन परमात्मा के साथ कभी छूटने वाला नइ हेवय। सब अनाथ के रूप में छोड़ सकथे मैया, लेकिन हमला सनाथ करने वाला कोन हे? वो जगन्नाथ हे। तेकरे सेती दुनिया के भरोसा ल छोड़ करके हमला परमात्मा के कृपा ल प्राप्त करके मैया ओकरे भरोसा रहना चाही। काबर कि कोई बड़ सुंदर बोलिस का, सब कुछ बदल गया है, कलयुग का कोप भारी। सब कुछ बदल गया है, कलयुग का कोप भारी। आजा शरण हरि के, सब छोड़ दुनियादारी, सब छोड़ दुनियादारी, सब दुनियादारी छोड़ द मैया। अउ हमेशा के लिए नइ कहत हंव बहिनी, कुछ घंटा के लिए, कुछ समय के लिए तो कम से कम दुनियादारी छोड़ करके परमात्मा के शरण में लग सकथन ना। मानस प्रेमी श्रोता समाज, हम दुनिया के बखान का करबन मैया, कितना बदल गया इंसान। देख तेरे संसार की हालत, क्या हो गया भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। भगवान के बनाए कुछ चीज नइ बदले, बदले भई बाबा, लेकिन देखव इंसान कतका बदल गे हन। यहू इंसान ह भगवानेच के बनाए हरे, अउ भगवान के बनाए सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला रे आसमां। सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला रे आसमां, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। इंसान बदल गे हवय, लेकिन मैं अतके निवेदन करना चाहूँ दाई, हमन तो भगवान के दरबार में बइठे हवन, कम से कम जे दुनिया ल बनाए हवय, वो परमात्मा, ओकर भरोसा में रहि करके अपन व्यवहार ल झन बदलन। कइसे बाबा? अपन व्यवहार ल झन बदलन। अउ कइसन व्यवहार होना चाही बाबा? देख, हमर बाबा एकदम ध्यान से सुन के, अइसे कि तोर व्यवहार थोरी बदल जाही बाबा। हाँ, अइसनेच रखबे, ए आन ततका बेर ले लेवन शुरू करा। मतलब एकर मन सत्संग में लगे, त महू इहीच बात ल कहना चाहत हंव। भले इंसान बदल गेन मैया, लेकिन कम से कम हमर ये मन, हमर ये व्यवहार थोकिन परमात्मा के प्रति लगे रहना चाही न भई। देख, दुनिया में इंसान के लिए कतको कुछ करबे बहिनी, आखिरी में कहि देथे, "ते हमर लिए का करेस?" फेर भगवान के लिए अतकी कन करबे न दाई, त भगवान के दरबार में हम जा करके कहि सकथन, "परमात्मा ते जानत हस, हम तोर लिए कतका करेन।" दुनिया भर में अतका बात याद रखो, इंसान के लिए कतको कर लन मैया, गुण के न जस के, लेकिन भगवान के गुण अउ जस ल करबोन, इहाँ तो काम आहे, लेकिन उहाँ तको काम आने वाला हवय। अब ये राम रतन धन अइसे मैया, जे धन कभी छूटने वाला नइ हेवय, इहचो संग में रही अउ उहचो संग में रही। तेकरे सेती एला का कहे मैया? राम रतन धन। अब ये धन अइसे हरे मैया, जेला अगर कोनो चोरावत हे, तहो धन्य हो जावत हे, अउ जेला कोनो रखे हे, वहू ह धन्य हो जावत हे। ई सबले बड़े असली धन हरे बाबा। अउ असली धन अउ का हरे? त औलाद की के जाथे। अउ उही परमात्मा के कृपा से देखव, औलाद तको यहाँ तक साथ देने वाला हरे बाबा। यहू असली धन हे भाई। तो ये कइसन धन हरे? इहाँ हवन कलयुग में, संसार में हन, तब तक ये धन हरे, लेकिन इहाँ ले जाए के बाद तको जो धन काम आने वाला हे, ये नश्वर धन, वो का हरे बबा? त परमात्मा के नाम। त गठरी बांध के रखना हे, त इही नाम ला गठरी बांध के रखव। अगर श्रृंगार के रूप में आप लेवत ह मैया, तो भगवान राम नाम के श्रृंगार जरूर करना चाहिए के कथे। तो चलो, आप मन से, सबो झन से निवेदन करत हंव, थोकिन दमदरहा जयकारा अउ ताली तको होना चाहिए। अउ ई भाव के साथ मैया का कि देवों में महादेव बड़े, तो देवियों में कालों की काल महाकाली। कि देवों में महादेव बड़े, तो देवियों में कालों की काल महाकाली। और मेरे राम जी के नाम में जोरदार बजा दो ताली, जोरदार बजा दो ताली। बोल जय जय श्री राम। बोल महामाया मैया की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। चलो एक भजन के ओर चलथन ना, भजन के पश्चात आप मन ला ले चलहूं श्री राम कथा के।